आपके आगामी फिल्म के बारे में हमर दर्शक मन ला बताना चाहूँ, कौन कौन सा फिल्म आपके आने वाला है, आने वाले समय में? अभी आज हमर पिक्चर ससुराल पिक्चर के ऑडियो और पोस्टर लॉन्चिंग होइस हे। ये पिक्चर अभी आने वाला है बहुत जल्दी। हम करण खान हीरो है और सोनाली हीरोइन है। बहुत अच्छा पिक्चर है। पिक्चर के शूटिंग पूरा शिवरीनारायण के एकदम हंसी वादी में होए हे और हमन पहली बार शिवरीनारायण गेन, पहली बार वहाँ शूटिंग करेन। तो अभी अतका अच्छा अच्छा पिक्चर बनत हे ना, और अतका अच्छा अच्छा लोकेशन, जैसे हंस झन पगली में हमन गे रहेन कांकेर, और एमा गे रहेन हमन शिवरीनारायण। तो नया नया लोकेशन में काम करे के मौका मिलत हे, नया नया प्रोड्यूसर आवत हे, नया नया डायरेक्टर आवत हे, तो मतलब नया नया लोग के साथ काम करे मिलत हे, बहुत अच्छा लगत हे। और बहुत अच्छा पिक्चर है, गाना वाने बहुत अच्छा है। और पहली बात ये पिक्चर में आही, ते पिक्चर में मोर निगेटिव कैरेक्टर है और दर्शक मन ला निगेटिव कैरेक्टर बहुत पसंद आथे और बहुत दिन बाद में निगेटिव कैरेक्टर करे हूँ। ससुराल पिक्चर आथे, एकर बाद मोर रोंगोवती पिक्चर आही, जेमे अनुज जी है, अनुज जी एक डिफरेंट रोल में हूँ मैं। फिर ओकर बाद I love you to है, फिर ओकर बाद मोर संगवारी है, फिर संगी संगवारी, फिर असली कलाकार। अभी मतलब मोर लगातार सात-आठ ठो पिक्चर है और आप सबके मया दुलार मिलत रही, तब मैं आगू घला इसने पिक्चर में काम करत रहूँ। बहुत बहुत धन्यवाद मैम, आपके आगामी फिल्म के आप मन ला बहुत बहुत बधाई है। मैम, मोर मितान यूट्यूब चैनल जो है लगातार छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में प्रमोशन करत हे, तो हमर चैनल के बारे में का कहे हो दर्शक मन ला? बस मैं यही कहना चाहूँ कि मोर मितान के माध्यम से आज छत्तीसगढ़ फिल्म ला बहुत आगे बढ़त हवन, काबर कि मीडिया ही एक अइसे जरिया होथे जेकर माध्यम से कोई भी चीज ला हो घर बैठे हम देखथन। तो मोर मितान आज हमर संदेश ला गांव-गांव तक पहुंचात हे यूट्यूब के माध्यम से। तो बहुत बहुत धन्यवाद है मोर मितान चैनल ला, आप ला धन्यवाद। धन्यवाद मैम।